सोप सीरियल ड्रामो ज़हर ज़िंदगी जी नेक्स्ट एपिसोड में छा नेक्स्ट एपिसोड में वाक़ई हाणे रईस ग़फ़ार ख़ान ऐं कमाल ख़ान में जहिड़ो थींदो ऐं इन्हनि भैरियुनि दुश्मनी वधी वेंदी छा वाक़ई कमाल ख़ान हाणे ईअं करे सघे थो या रीस ग़फ़ार ख़ान पाण ईअं कंदो नेक्स्ट एपिसोड में वारिस सां जेड़ो थींदो पाणी जे वारे ते कमाल ख़ान जा माण्हू विढ़ंदा या कमाल ख़ान जा माण्हू रीस ग़फ़ार ख़ान जे हारनि खे कुटको दोस्तो इहो नंढिड़ो अर्ज़ु आहे त इहा वीडियो पूरी ॾिसो जीअं तव्हांखे सॼी सम्झि में अचे ऐं असां क्लिअर करे तव्हांखे इन वीडियो में ॿुधायूं था ऐं शायदि खुसो वीलो बि यूट्यूब चैनल खे बि सब्सक्राइब करणु न विसारींदा फेसबुक पेज खे फॉलो लाइक शेयर ज़रूरु कयो हलूं था दोस्तो जीअं त इहे ॿिन्ही भाॼियुनि जी दुश्मनी हाणे पाण में वधी वेंदी जीअं पुराणे सिंधी ड्रामे में बि पथर दुनिया ॿिनि में तव्हां ॾिठो

सख़्तु क़दमु खणंदो कमाल ख़ान जे ख़िलाफ़ु नेक्स्ट एपिसोड में जेको आहे वारस जो पाणी बंदि कयो वेंदो ओठे खे वारो बाद में मिलंदो ओठो बि ज़ाहिर थींदो हिकु ॿ क़िस्तनि खां छो त उहो वारे बहाने जे लाइ तयारु वेठो आहे ऐं राणो आहे राणो दोस्तो इहो हिकु ॿ क़िस्तनि में डॉक्टर खे ज़ली कंदो डॉक्टर जेको पंजाहु हज़ार में ठीकु करण जो हज़ार ठीकु करे त कोन्ह छॾंदो लेकिन पंजाह हज़ार ॾेई करे जान छॾाईंदो आहे फ़नी किरदारु आहे तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो इहो डॉक्टर वारो किरदारु ऐं डॉक्टर ज़लील थी वञे सॼो ॾींहुं कॾहिं ई कढु राणे जी राणो हिनखे जेको सुर को ख़ासि कोन ॾींदो एपिसोड में जेको आहे दोस्तो इहो सालो ग़ुलाम वारो पराए घर में वञी किरंदो आहे त वठ पाॼा थी वेंदी आहे जान छॾाईंदो आहे इन्हनि जो बि इहो मसलो ऐं जेको आहे दोस्तो छा रॿनि ज़हरु काफ़ी किस्ता थी वियूं आहिनि बिल्कुलु दोस्तो ॿ टे किस्तनि खां वठी थी थींदो ज़ाहिर तव्हांखे जेको था अचूं बरहाल ड्रामो हाणे दिलचस्पु ऐं दिलचस्प थी वियो दिलचस्प सीन अचण वारा आहिनि इन में हर नए ड्रामे जी अपडेट जे लाइ दिला असांजे चैनल चेंग खे तव्हां सब्सक्राइब करे छॾियो त सभ खां पहिरियों हिते ई सब्सक्राइब करे छॾींदो तव्हांखे अपडेट मिलंदी मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में ख़ुदा